ससरेर गाठ पड जाय। सेरेर गाठ पडत माय। पण संतेर गाठ पण अनमोलेरो काम, अनमोलेरो। जेर सारू केरो छू मा। रूप पातो आलो छानी, सुख झाले साजानी। रूप पातो आलो छानी, सुख। आ कीर्तनेर माई के दिने, रूप पाते आलोचनी, सुख झाले हो साजनी। आ का केर छ? रूप पाते आलोचनी। ई लोचनी म्हणजे डोळा। हा महाराज। डोळा। आ पापेर सुरुवात जर दिटे आपणे कटी महाराज तो ये डोळा कनेती होच। होतेतीच महाराज। कतेती? होतेती। केरी खेतारी नांगर जर पडो हे तो दिटो हे तो डोळा। वा वा। बरोबर छ? वाटेन कधी काही केरी दागिना पडो हे तो देखेवाळो पेलो डोळा। डोळा। अनु होता है का तो पाप आपल्याला लागत। पण पापेर सुरुवात केर कनती छ? आखी कनेती। नक्की। પછી येन साधू संत के मेले जो, रूप पाते आलोचनी। वा वा। सुख झाले हो साधे। दुसरे कडवं छ, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल याडी। बहुत सुकृताची जोडी म्हणून। हा, तो ई भजन सांभळन कैलास ताबाई राठोड आणि बापूराव राठोड, वो नायके सावती, वो कारभारे सावती 101 रुपया पारितोषिक आवच। काई के मग बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी। अब येरो उच्चार करेवाळा, अर्थ करेवाळा मोती ज्ञानिक लोक छ, वो करिये, मग थोडा थोडा उंदीर सामन करू। आवगे के? वा, वा, वा। बहुत सुकृताची जोड। अब तम जोड केर कियो? मामा भावजेर। तमने नोंदार मग केर दिन तम, मामान बोलावा काय? मग देखो, आज जोड मन केतु आवे छे, दोई टांगेर छा। जोड दोई हातेर छ, जोड दोई आखीर छ। एक आखी बंद जर पडगी तो आधे मनक्या देखावस। आधे दिसावस महाराज। एक टांग बंद पडगी, भजन हुबरतो आयेनी। ये हाते माईती जर एक हात कमी व्हेलो, वा, वा। तो टाळी मारेतु आयेनी। बरोबर छ? बरोबर। जेर सारू तिसरे कडवम केलो। हा। सर्व सुखाचे आधार बाप रुक्मा देवी वारो। सर्व सुखाचे आधार बाप। महाराज, सर्व सुखाचे आगार। वा, वा। अब आज बेटो छ, हमारो प्रभु महाराज खंडाळीकर, व्यंकटी महाराज तिवटनेकर, नारायण महाराज जेऊरकर, रामराव महाराज सावरमाळकर। महाराज। म सेती बारक्या छ। हा, महाराज। अबे तम देखलो बेन तुम्हार फेरे। वो से मोती मोटे छ, वये मोटे, देखेन मोटे। हा। म्हणून सेन धोती मन पॅन्टच। का? मग धोती घालेन आयो कोणती, मग घाले आलो कोणी। महाराज, तुम पेरे तो जाईल। हा? ठीक छ। तो का केर संकटी महाराज? काई केतो मग? सर्व सुखाचे। सर्व। केनी दुःखेर गरज छ काई भाऊ? छेनी महाराज, केनीच वाटेनी। दुःख केनी लेणू वाटच? कोणी? हा। सेन सुख वाटच। आणि सेन सुखेर गरज छ। आणि सुख मांगे सारू आपलं भजन छ, आपलं। पण सुख केर कन छ संकटी महाराज? हाव। सुख केर कन छ? सुख आत बेटे जे। नक्की? नक्की। सेवेताने एक बार जय करो, कारण का आपण जे कार्य सर्व मेले छा, वो माता माऊली आपण करून नामाचा जय घोष। वो नामेर आधारे जर कधी तकलीफ येरी, कधी जर गटारी हे काळे, तो आपण जना जय करिया, जना ओन सुख शांती मिळेल। सेवालाल की जय। केत बेटो ची सेवा भारुडिया। केत बेटो ची सेवा भारुडिया। वा जोडी। शांती केती मळच, कु देर छ? ये परजनी साधू संत केमेले, यासाठी केला होता। बरोबर छ? पण आवडा मंडप लगन आवडा थाट। पै बामण, याडी बेटी, सण सोयरा सई से आवगे। याडी छ काई रे? छ काई? छ पण बोलेन जारी। छ पण बोलेनी महाराज। हाक मारन देख, डोळाती कद बेटी जगो, कद काय वाळ छेनी। काय नी महाराज। वर नामेती तयाबाई नानी आमेले छा करन हाक मार, आवाज देईनी, डोळाती दकाई नी। काय नी महाराज। छ काई? पछी वेन काई छ? याडी जे चीज छ। वा। एक बार दगरगी तुमार मळवाळो। सोनं मळ जाय, चांदी मळ जाय, राजवाडा मळ जाय, पिसा मळ जाय। स्वतःर बाई जर दुसर करे येतो मळ जाय कटी महाराज, पण याडी चीज मळवाळो। जे सारू केच, घरदार छाड याडी लारो, बेटा बडी घर। घरदार छाड याडी लारो। व्यंकटी महाराज, गुंदळ्यार 12 कडी कळच काई? गुंदळ्या हाय नु करच। वंदुर वंदुरच कळ जाय। तो बळे बुळा झिलक्याचं पण बी, भाणजो बारी खराब छ, आजी तो घणो टाइम छ, एक मिनिटेम तम घाबरगे। आजी दाडो निकळेन घणे बाकी जावगे छो। जेर सारू केमा, घरदार छाड याडी लारो, बेटा बडी घर। काई के? घरदार छोडगी याडी, लारवा बेटाना। भगवान बेटा हाक मारच। याडी केताणी झोलो देवाच। घरदार छाडगी याडी लारो। हो, हो। ओ साहेब तोला हाक मारच। याडी कतगी घरे देखच। घरदार छाडगी याडी। आगो। आहा। काई केलो? घरदार छोडगी याडी, लारो बेटाना। चार बेटार याडी छ काई आज मंडपे? महाराज। व्यंकटी महाराज। छ? जमाईचा सारी मंडप भरोच। पण आवडा मंडप याडी बिना सुनो। चार बेटेरी याडी कत गी छ। चार बेटेरी याडी कत गी छ। हाय रे, हाय ना। हा, हा, हा। काई केम? चार बेटार याडी कत गी छ। कत, कत? आपण दन निकळेस्तानी वो याडी कत छ। आज दनेम कत छ न काई करच जको येंदून केन जाय। बरोबर छ? बरोबर छ। पण आज कत छ? कत? शास्त्र तो केदी रे। हा। याडी एक जागेर छ। केदी रे महाराज। कतरा वाजेस्तानी? 12 लेगा काय? नक्की? हा। जे सर पेरे भाईयो, आज याडी येतच छ। ये फक्त ओळख करे सर्व आपण राम राम महाराज सावर माळ कर। वा, वा। व्यंकटी महाराज तिवटणे कर। हा। आणि नारायण महाराज जेऊर कर। वा। तरी आमेले तरी बी वेळ छ। कारण का केम? कसे ना? आवडा जे आमेले छा। हा। कसे कारण आमेले छा आपण? आपण याडी सारू। वा। याडी एक बार दगडगी, पुन्हा मळच? मळेनी महाराज। मळच? गंगो, एक भजन बोलेल छे। हा। एक बार याडी दगडगी, याडी मळेवाळ। जेर सारू केरा छू म। चार बेटारी याडी कत गी छ। ए बाबूराव बेटा। तारा बोल दे, तारा शब्द दे, जे सारू केम, चार बेटारी याडी। हा, हा, हा। ई भजन सांभळा। बालू जाधव, ओ मामा सामती 21 रुपया पारितोषिक आवच। आपण कतराई जरी किदे आणि काही जरी किदे, गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी. राहिल्या ते आठवणी. फक्त आठवण रह जावा, पण याडी आपण देखेन मळेवाळ। मळच काई? ही फक्त आपण देखेन छ। निमित्ताचा धनी केलासे प्राणी. गेले माझे माझे म्हणोनी. सारी जे पोकमेले छे नी, ई मायारो जाव छ। पण आपणे सोबतेन जायेर ना कोई आवाळ छ? कोई आयेनी महाराज। कोई आवच? काका छेनी, काकी छेनी, बेटा छेनी, गणगोत छेनी, स्वतःर बीर सदा केम गुता मेले छ? माया। माया। नको नको रामनी हो माझारी। नको नको रामनी हो माझारी। कोणा छडायनी बाप याडी। कोणा छडायनी कोणी बाप याडी। काय क्या? नको नको मना गुंतू माया जाळी। वा वा। काळ आला जवळी गर। बरोबर छ? छडावच काई? कोई छडाई महाराज। आपणे पुतेर भेन। कोई छडाई। याडी बाप। कोई छडाई। अनेक सोयरे। कोई छडाई नाही। काळ चलो आवच रे हळी हळी। जसे को मनक्या स्थिर करे सारू, मार वेळ न रे, मार नंबर न रे, पण इन वरमाईन जसे को वंदरो टाइम लिदो जेर बद्दल। वा, वा। से वेताणी मार बद्दल काई करू व्यंकटी महाराज? म क्षमा लेणो आणि ये जागे परिया जेन गुरुवर्य ज्ञानवर्ध रामराव महाराज केरेचा वोर टाइम पुन्हा नंतर टाइम वर ह्यावळच ना। बक्कळ वेळ छ, व्यंकटी महाराज येनु क्षण करोच पण कोनी। जना आबेर चालतू वेळेर माई रामराव महाराज बोलिये आणि वर नंतर व्यंकटी महाराज जे काही आमेले जो, कारण का ई मनक्या स्थिर बेसणू करतानी म थोडीशे को वेळ लेलो जेर बदल हानु देखेवाळ छ, जय करेवाळ छ, जय करो। कारण का भगवान नाम लेन आळस करेल छेनी। करेल छे काय? सेवालाल।